माँ, मेरे कने तो इब्बे कोई काम धंधा भी कोनी, थोड़ा बहुत टेम तो द्यो मने। थोड़ा थोड़ा करके कितना बेवकूफ बणाओगा देवर? 25 साल का हो लिया, कम तै कम इब तो दूसरे पे बोझ ना बणे। न्यू करे थे कि यो म्हारे धक्के मारेगा। तम खड़े हो बाबू, बैठ, और घणी बकवास ना करो। अरे जी, बात तो सुने। सुन रखी मन्ने, चलो। अरे जी, मेरी बात तो सुन बेटा तू। और भी सै, उसके जाके रह लो, मेरे आँख लाग रही। आपके घर आले आपके बारे में कुछ ज्यादा ही सोचे हैं, खासकर जीजी और जेठ जी। के मतलब है? मतलब बताण का यो सही टाइम कोनी, यो टाइम है कुछ करण का। मधु बेटी, मैं तो एक बात कहना चाहूँ। बोल बाबू। बेटी, तेरी जितनी पढ़ाई हो ली ना, तू उतनी भतेरी, और आगे पढ़ाण का विचार कोन्या, यानी पैसे कोनी बेटी अपणा पे। देख लो बाबू। बेटी, पढ़ाई में घणा खर्चा लागे है, इब किसके ल्याऊंगा मांग के, ना दिहाड़ी मजदूरी मिले, तन्ने बेरा है, गुजारा होणा मुश्किल हो रहा है। पर मैं नू चाहूँ बेटी, कोई सुथरा टाबर देख के तेरे पीळे हाथ कर दूँ। देख लो बाबू, ज्यूकर आप करोगे न्यूए ठीक सै। बेटी, मन्ने तो चाचा मान सिंह ते ही बात करी थी, मन्ने कोई सुथरा टाबर देख दे मधु का रिश्ते खातर। फिर वो कह था, बोले एक जणा सै तो सरी, फिर नौकरी कोन लाग रहा, वो कंपनी में लाग रहा है। बाबू, आप मेरे तै बड्डे भी हो अर मेरे तै स्याणे भी हो। आपने ज्यूकर सही लागे ना, वो मन्ने मंजूर सै। अर आप किसे ढाल की चिंता ना करो। हाँ, मन्ने मेरी लाडो भरोसा था, मेरी बात ना मोड़े कोन्या। ठीक सै बाबू, रोटी बणा दूँ के फिर तेरे खातर? ठीक सै बेटी, बणा ले रोटी। और तेरे मन में कोई बात हो ना तो बेटी बता दिए, कदे दुखी हो के कदे मेरा फैसला मान ले। ना बाबू, इसी कोई बात कोनी। ठीक सै तो लाडो, बणा ले रोटी। ठीक सै, छोरी का रिश्ता कर दूंगा, इतने तो विचार सै कोनी, कित तै ल्याऊं इतने पैसे। देखी पत्थर ने, चाहे कोई सा ठोकर खा ल्यो, आड़े गेर रे सै, न्यू कोनी इन्ने साइड में पटक द्यां। काम करके राजी नहीं कती। सुणै है? ना, कती ना सुणता, कानां में डाट ला रहा हूँ, अक फालतू की बात ना सुणूं। मैं कोई फालतू की बात ना कर रही। अर जे कानां में डाटे ला रखे ना, तो इन्ने काढ के मेरी बात ध्यान तै सुण ल्यो। तू नाराज मत होया कर, तेरी ये बात सुणन खातिर पैदा करया था मेरी माँ ने। बोल, के कहवै थी? मैं न्यू कहूँ थी, वो तो न्यू कहे जा, फलाणे गेल्ले जाण पिछाण सै मेरी, उस गेल्ले उठ बैठ सै, उस गेल्ले बोल चाल सै, एक छोटा सा काम यो करवाया कोन जांदा थारे पे। अरे कुण सा काम रह गया तेरा, कुण सा ना करवाया? क्यों, ये छोरा जनक नौकरी खातर घूमण लाग रह्या, किसे ने कह के इसने लगवा नहीं सकदा तू? तेरे शहजादे ने लागणा ही कोन्या, इन्ने लागणा होता तो इब तो पहले लगवा देता। लागणा तो सही, जब ना ही लागणा हुंदा तो कितने दिन हो गए यो तैयारी करण लाग रह्या। मैं तो तड़के लगवा दूं, इन्ने ग्रुप डी के फार्म क्यों ना भरे? जै यो फार्म भर देता तो आज 30,000 रुपये तनख्वाह ले रहा होता। फिर ईब लगवा दे, क्यां की बाट देखे सै, के मुहूर्त कढवावैगा? तेरे लाल ने लागणा ही कोन्या। इन्ने ते ग्रुप डी की छोटी मोटी नौकरी लागे सै, छोटी मोटी ने करनी नहीं, ना तो साहब लागणा सै। ना तो न्यू बता, किरसन ये का भाई सै, क्लर्क की नौकरी लाग रह्या करण, उन्ने तो कदे ना कही कि मेरी नौकरी छोटी सै। बात छोटी बड़ी नौकरी की कोनी, बात है नौकरी करण की। जिद बाबू का अर भाई का होटल चाल रह्या है, अगला क्यों करेगा काम? नहीं तो इतने पढ़े लिखे ने नौकरी का घाटा है। जब उन्ने नौकरी करनी सै ना, तो कह दिए, इब के भर देगा फार्म, बाकी का काम मैं आप देख लूंगा। बेटा जनक, लाग जा ना किते न किते, जब नौकरी लाग जाएगा तो कम तै कम इनकी सुणनी तो ना पड़ेगी। माँ, तू तो समझ मन्नै, तू भी इन जिसी होगी। बेटा, मैं तो समझ रही सूं, जिब्बे न्यू कहूँ सूं, अक कोई छोटी मोटी नौकरी टोह ले, छोटा बड़ा काम कोनी होंदा। अर फेर तेरी उम्र भी हो रही सै, ब्याह भी करणा तेरा। वो देख, तेरा भाई कृष्ण टेम सर नौकरी लाग गया, टेम सर ब्याह गया। मैं तो माँ सूं ना, मैं न्यू चाहूँ सूं कि सारे बाळक बराबर हो। माँ, भाई के टाइम पे जो भाई नै सही लाग्या वो करया, लेकिन मन्नै इतनी पढ़ाई करी है अर 2 साल हो लिए मेहनत करती आणे, ये फल मिलण का टेम आया तो थमनै मैं बोझ लागण लाग गया। बेटा, इसमें बोझ आली के बात होती? मैं तो न्यू चाहूँ सूं, तू किसे के भरोसे ना रहवै, अपणे पैरां पे खड़्या हो। माँ, किसे नै के मैं पराया गेल रहूँ हूँ, अपणा गेल रहूँ हूँ, अर लाग रह्या हूँ मैं कोशिश करणे, लाग जाऊँगा नौकरी। बेटा, तू कोनी समझदा इस बात नै। इस घर में नौकरी आले नै देख के राजी है, बेरोजगार नै कोई देख के राजी कोनी। फेर बेरा कोनी कद तेरा करम जागेगा। माँ, कित गया तेरा लाडला? कौन, जनक? और के, वो ए तो सै तेरा लाडला, जो उसनै घरां बैठा के लाड करे जा तू। अरे बेटा, मैं तो किते न्यारे लाड करदी नै, मन्नै तो तम दोनों एक से। तो फेर माँ, तू उसनै कुछ कहती क्यों ना? नौकरी कर ले या फेर अपणा कोई काम धंधा कर ले। बड्डी नौकरी सबके नसीब में कोन्या। बड़ी नौकरी तो मिलेगी जब मिल जाएगी, इतणै छोटी मिलै वा कर ले। के बेटा, मैं उसनै कहूँ कोनी, मैं भी न्यू चाहूँ सूं कि वो तावळा सा किते न किते नौकरी लाग जा अर तेरा बराबर हो जा। ठीक सै फेर, जब तेरे चाहे तै कुछ होता हो तो न्यू कर ले माँ। मेरे चाहे तै होंदा हो तो मैं तो तड़कै लगवा दी नौकरी। छोरा का करम के बेरा कुकर फूट रह्या सै। अर छोरा के जनक के कारण मन्नै भी सुणनी पड़ रही सबकी। छोरा गया, क्यां नै झाड़ू काढूं। हे मालिक सच्चा, सुणिए मेरे जनक की भी। भाई रामफल, मैं तो तन्नै कहूँ सूं, अपणा मधु है ना, उसका रिश्ता कर दूँ रे। रिश्ता? भाई, इसी के जल्दी सै, पढ़ण दे, इब्बे तो वा पढ़ै सै मधु। भाई, तन्नै बेरा है, पढ़ाणा तो मैं भी चाहूँ हूँ, फेर मेरे पीसे बहुत तो कोन्या। भाई, न्यू सै, पढ़्या लिख्या बाळक हो ना, तो आजकल सब पढ़्या लिख्या बाळक मांगै हैं, तो रिश्ता भी जल्दी मिल ज्या। भाई, बात तो तेरी भी सही सै। मैं न्यू चाहूँ हूँ, बाळक चाहे बेशक गरीब हो, फेर अच्छा मिल ज्या। तन्नै बेरा है, इसकै माँ भी कोन्या। या बात तो भाई तेरी भी सही सै, पर अच्छा रिश्ता भी मिलना बहुत मुश्किल सै। भाई, के करूँ, इब तन्नै बेरा, मैं तो कईयां तै कह राखी सै, इब बलबीर तै भी, जय भगवान तै भी, कोई सुथरा टाबर मिल ज्या, छोरी नै अपणे घर तै विदा कर दूँ रे। और तेरे कोई निगाह में हो ना, तू मन्नै बता दिए। भाई, निगाह में आओगा तो बता दूंगा। ठीक सै भाई, चालूं, मन्नै कई देर होई, और के भैंसां तै पाणी पिया के ल्याणा सै। अच्छा भाई। और भाई, कर ले काम। जरूर निगाह करिए मेरी बात की। करूँगा भाई। 3 साल तो बाहर फूक आया, जिद उस पै किम्मे कोनी बण्या, अर 1 साल उरै हो गया, तम नू कहो बड़ी नौकरी की तैयारी कर रह्या है। मेरे तो नूए कोनी समझ में आंदा, वो बड़ी नौकरी होवे किसी है। तो बेटी, तू ए बता के कमां उसनै? न्यू कह द्यां के अक हम ना पढ़ावां जा? जे वो पढ़ रह्या सै, तो माँ बाप का फर्ज होंदा होगा अक उसनै आगे पढ़ावां। तो इब इसनै पढ़ाए जाओ के? 25 साल की उम्र होगी, इतनी उम्र में थारा बेटा नौकरी लाग के नै अर ब्याह्या गया था, इसनै बेरा नी के नुए बिठाए रखोगे। आए बहू, किसी बात कर रही है? वो भी तो कुछ ना कुछ करेगा, पर न्यू ना सोचै कि मैं सारी उम्र ठाली बैठ के खा लूंगा। इस हिसाब तै तो वो किम्मे कोनी करै। जो उस पै किम्मे करवाणा है ना, तो उस पै जिम्मेवारी गेरो। मेरे तो तेरे आली बात समझ में कोनी आवै, तू के कहणा चाहवै? मैं नू कहणा चाहूँ हूँ, उसका ब्याह कर द्यो, जिद उस पै जिम्मेवारी पड़ेगी ना, जिद वो खुद ब खुद नहीं सोचेगा काम करण की। भाई होगी, हालात इसे पैदा हो रहे हैं, घर कान जमा बोझ से लागण लाग गए। बोझ तो लागणा ही था भाई, 3 साल तो दिल्ली हो गए पड़े नै, तैयारी, तैयारी, तैयारी। प्री निकल जा है तो मेंस ना निकले, पाछली बार मेंस निकल गया था तो इंटरव्यू ना होया। इब्बे कौन से सारे अटेम्प्ट खत्म हो गए भाई, इब्बे तो शुरू होए हैं अपने। भाई, अपने शुरू होण में घर क्यां खत्म हो लिया टाइम। अरे बहुत हो लिया यार, मन्ने भी न्यू लागे है जल्दी सी कोई नौकरी टोह लेणी चाहिए, नहीं पाछे कोई ब्याह की भी ना पूछेगा। की कह रहा है योगी, होश में तो सै? अरे इतनी पढ़ाई करी, इतना टाइम लगाया, वो सब बेकार जागा? कौन कहे बेकार गया? ये भी छोटी मोटी नौकरी पकड़ ले और तैयारी करता रहे, पाछे बदल लिए। ले चाय ले। योगी, जब सपने बड़े देखे हैं तो नौकरी बड़ी करांगे। अब तू मन्ने एक बात बता, यो ब्याह वाला कीड़ा कित तै लग गया तेरे? भाई, ब्याह तो करवाणा ही है, और वो जब होगा जब नौकरी लाग जाएगी। भाई योगी, एक बार कोई नौकरी पकड़ ली ना, तो छोड़नी बहुत मुश्किल हो जाएगी। भाई, इतनी लांबी ना सोच सकता मैं। चाल इब घरां चाल, ना घर के क्लास लगा देंगे। भाई, तेरी तो इब लगावांगे, मेरी तो क्लास सुबह सुबह लाग ली। चाल, तेरी तो नू ही लाग के रहेगी क्लास। चल। सुणे के? सारी सुणे सै, बहरा कोन्या, किमे बोलेगी भी। मैं न्यू कहूँ थी, नौकरी के बारे में तो कोनी कहूँ है, उसका रिश्ता के बारे में तो सोचे सै के हाँ, उसका ब्याह कर दो ना। अच्छा, ब्याह की मान लेगा यो? इब सारी उस्से की चालेगी, जोर दे के कहांगे तो मानना क्यों ना गा नै। जोर दे के तो मन्ने नौकरी की भी कही थी, कर ली। अर इब तो इसा काम हो रहा है, मैं तो उसने किमे कहना शुरू करूँ हूँ, लाट साहब मुंह बना के न चाल पड़े सै। मैं बताऊं के, जब उसके ऊपर जिम्मेवारी पड़ेगी ना, तो वो अपने आप कुछ ना कुछ करण की सोचेगा वो। अर जी, यो काम करणा जरूरी सै, म्हारा फर्ज भी उतर जाएगा। ठीक सै ते कर ले अपने लाडले ते बात, मैं तो कर दूंगा, यो तो घणा बड्डा काम कोन्या। गाम में अच्छा व्यवहार सै, म्हारे खानदान में कमी ना, बढ़िया इज्जत सै, यो काम तो जब हो जाएगा। पर एक बात सोच ले, कदे इसा ना हो, एक तो बैठा है इसे घर में, एक और आ जा, अर आड़े रोज खुंड बाजे। न्यू के सारी उम्र बैठा रहोगा, अर इसा करम जमा ए फूट रह्या सै, अक यो भी ना लागे अर बहू भी बैठी रहेगी, कुछ ना कुछ तो करेगा। ठीक सै फिर, कर ले बात, मैं तो कर दूंगा। हाँ, इतनी तो चले है थारी। मेरी तो चाले सै, तेरी औलाद की भी चालण लाग जा तो म्हारे दिल सोले आ जा। कोनी जाओ अपना कहे तो बार, अर कहांगे तो मान जाएगा वो। मान जाएगा, आज ताई मान ली होगी जो यो इब आगे मान जाएगा। ऐर गैर तो सै कोनी किमे, अक कोई गलत राह पकड़ रह्या हो, अपनी पढ़ाई करे सै, राह जावे, राह आवे, के बेरा मालिक कद बरस जा, तम तो उहाँ गेल पड़ रहे। बेहूदी, जै ऐर गैर हो तो मैं अपना दिमाग क्यों खराब करूं, क्यों म्हारा खून फूके? बड्डे छोरे ने ना कहते हम कुछ भी, वो अपने तड़के उठे सै, काम करे सै, नहाणा धोणा करे सै, टूक ठावे सै अर अपने ऑफिस में। फिर कदे ऐसा दिन भी आओगा, यो भी लाग जाएगा। कदे बैठा एक लाइन रुक्के मारे जावा, जनक रे, किशन रे, वो काबर के ल्याइयो, फिर मैं भी ना भरूंगा। जा तू, तेरी तो भी उम्मीद कोन्या मन्ने। थमने सारा थोड़ा बहुत तो विश्वास रखना चाहिए मेरे पे। हम तो राख लेंगे, तेरा अपने ऊपर विश्वास कोन्या। अरे, अरे न्यू बता, जब ब्याह हो जाएगा तो वा बहू के तने नौकरी करण ते नाट जाएगी, कामयाब होण ते नाटेगी वा तने? सही कहो बेटा तेरा बाबू, म्हारा एक फर्ज रहे, वो पूरा कर लेने दे, ना लोग म्हारे ताने मारेंगे, न्यू कह देंगे, यो नौकरी लाग्या कोनी, इसका ब्याह भी ना करया, न्यू रंडा रखोगे। भाई जनक सही कहवै हैं माँ बाबू, न्यू कितने दिन घर में बैठा बैठा फ्री के टूक तोड़ेगा, किमे न किमे तो करना पड़ेगा। तने इतना तो टेम खराब कर दिया, इतना पैसा बर्बाद कर दिया, और रिजल्ट दिया उसका? माँ, देखे ना भाई ने, किसी बात करण लाग रहा है। जनक, तन्ने तेरे भाई की कहेड़ी बात तो भुंडी लागी, पर नू भी तो देख, कितने साल खराब कर दिए अर कितना पैसा बर्बाद कर दिया। इतने सालां में तो ने इंसान ने खुद नू बेरा लाग जे अक तू नौकरी लागेगा अक ना लागे, पर तन्ने तो बड़ी नौकरी चाहिए। नौकरी के छोटी अर के बड़ी। एक बात बताऊं बेटा, ना तो भाई गलत कह रहा, ना बहू गलत कह रही, तेरे दिमाग के कीड़े गलत हो रहे सै। हम जो भी तन्ने समझावां सां, वो तन्ने सारी उल्टी लागे। मैं तो पहले कहूँ थी, इसका ब्याह का जेवड़ा घाल दे, बोझ पड़ेगा जी, आपे ना कर लेगा किमे। अरे किसके जेवड़ा घाल दूं? यो माने जब तो। हाँ, भरने के बाड़ तोड़े सै यो, म्हारे तो ऊपर का थोड़ी जागा। ठीक सै, जो थमने सही लागे वो कर ल्यो। देख ले बाबू, इसका तो एक बात दिमाग में बैठ रही है, बस बड्डी नौकरी पाऊंगा, बड्डी पाऊंगा। घर का नहीं कोई ध्यान न कोन्या। बेटा, वे बड्डे स्याणे कह्या करें, के तई न के मैं पा गया, ना इसका जान गेड़ा आ गया। रहण दे, तैं भी क्यों गैल लग पड़ा छोरे के? हाँ, गैल पड़ू हूँ मैं, देख लिया कितना नाचता गया है, जणु तो हामी का कमाया खा जा। अरे तो छोरा अर छोरी सीधे के न्यू कह्या करे के, अगर कर द्यो मेरा ब्याह। अरे तो इस तरह मुंह सजा के भी ना जाया करे। तो हमने पूछना भी ना आवे, ढंग ते भी पूछ सके, न्यू भी कह दे भाई, बालक सै मेरे निगाह में, अरे मैं रिश्ता करूंगा। तम तो ले जेली कर पट मेली। अरे शरीर जवाब ना दे गया इब। हाँ। मैं तो एक चार मारूं जूत गेर कर, यो तो कोडा कोडा चाले। कितना हाथ रोक्या, आज लग सामी ना बोले। जा तू एक आग धर ले चिलम में। हाँ, मन्ने तो यो है काम सै, आग तो तेरा मैं भरी है सै, कद्दे छेड़ लियो, बल्दी फेंकेगा। अरे जा लिया, तेरा एक होया वो सही हो, सही के तू इतने लाड ना करती, ये इतना छपना नाचे सारे कुणबे के। यार मधु, मेरे एक बात समझ में ना आ रही। मन्ने तो यो ब्याह मेरे माँ बाबू के दबाव में आके कर लिया, पर तन्ने मेरे ते क्यों करया यो ब्याह? तेरा बाबू तेरे खातर नौकरी आला ना चाहता के? नौकरी आले ब्याहे ना जावें, नौकरी आले तो खरीदे जाया करें, और जिसका मेरे बाबू का भी उतना था। फिर काट लेगी या जिंदगी बिना नौकरी आले गैल? तो नौकरी लाग जाओ आप। यू के करया तन्ने? एक तो घरां बैठ्या ही था, एक ने और ले आई, फेर न्यू कहोगी तेरी तनखा कड़े जावे है। तेरे समझ में कोनी आंदी, यो तनखा बचाण का एक प्लान सै। के मतलब? मतलब के, तू नू बता, ब्याह तै पहला तू इसने न्यारा कर सकै था? अच्छा। लोग दुनिया के कहवैं अक छोटा भाई था, बराबर का भी कोनी करया, जै पहली न्यारा कर दिया। तेरी माँ ने बादाम खाए थे के? हैं? इतना दिमाग कित तै ल्याई? उन बातां तो तू छोड़, इब तो नू सोच, अक ये न्यारे क्यूकर करने हैं? ल्यो, चा ले ल्यो। सुन तो ना लिया इसने? सुन लिया तो सुन लेण दे, के डर लागे है? या तो आज नहीं तो तड़के, या तो कहनी ही है। पी ले चा। जनक, तू मन्ने कहवै था कि ब्याह की तावळ कर रहा है, अर तन्ने मेरे ते पहली ब्याह करवा लिया, के बात है? अरे भाई, मेरे घर के मन्नै नौकरी लागता देखणा तो छोड़, नौकरी लागण तै रोकणा और चाहवैं। के मतलब? और के, देख ले भाई तू ही, मन्नै मेरे घर क्यां धोरै नौकरी लागण खातर थोड़ा टेम के मांग्या, उननै मेरा ब्याह करके मेरे कंधा पे एक नई जिम्मेदारी और टेक the. अरे, इसा कुछ ना है, कई बार किसे का साथ आणा आदमी खातर बढ़िया और साबित होवै है। अच्छा, देखेंगे भाई, कितना बढ़िया साबित होवै है। मधु, मैं न्यू कहूँ थी, आज तै रोटी सब्जी, झाड़ू पोछा और बर्तन, ये काम सारे तेरे हैं। ठीक है जीजी। ठीक है तो है ही, काम तो करने पड़ेंगे। क्यों, ना कह भी कोन सकदी, मन्नै तो भतेरा कमा लिया, इब देखूंगी अक तू कितनी कमावणी है। जीजी, आप जिस तरह कहोगे, मैं तो न्यू ही कर लूंगी। हाँ, करना पड़ेगा न्यू ही। क्यों, और ऑप्शन भी तो कोन तेरे धोरै। काम तै बचण का के ऑप्शन ढूंढना जीजी, काम तो करणा ही पड़ेगा। चलो सही है, दोनुआं में तै कोई एक तो समझदार लिकड़्या। ठीक सै, कर ले काम। ठीक है जीजी। समझदार तो बेबे हालात बणा दे हैं। अर के बेरा थारे सारां में तै वो समझदार लिकड़ै जिसनै थम बेवकूफ बणा रहे हो। आपके घर आले आपके बारे में कुछ ज्यादा ही सोचैं हैं, खासकर जीजी और जेठ जी। के मतलब? मतलब बताण का यो सही टाइम कोनी, यो टाइम है कुछ करण का। हाँ, बेरा है मन्नै, मेरा नौकरी लागणा जरूरी है, अर कर रह्या हूँ मैं कोशिश, लाग रह्या हूँ तैयारी कर। अगर बड्डी सीढ़ी नहीं चढ़ी जाती तो छोटी छोटी सीढ़ी चढ़ लो। अर आप कोई छोटी नौकरी क्यां तै ना पकड़ लेंदे? मन्नै कई बै कह ली, नौकरी छोटी बड़ी ना होया करै, छोटा बड़ा होया करै सपना। अर तू मन्नै छोटा सपना दिखा रही है। जब मैं अपना सपना पूरा करण में कामयाब हो गया, तो न्यू बता, किसका नाम होगा? घर क्यां का है ना? घर क्यां नै नाम की जरूरत ना है, उननै काम की जरूरत सै। अर यो सपना आपका है, ना कि दूसरयां का। सही कहवै है तू, यो सपना मेरा है। अर यो सपना पूरा करण खातर जो कीमत चुकाणी पड़ेगी, वो मैं ही चुकाऊंगा। और कुछ लेके आऊं आप खातर? ना, बस रहने दे। अरे बूझ ले इसनै भागवान, जै इसका जी करता हो तो वाटर सप्लाई आळां में वैकेंसी निकल री है। इब तो लगवा दूंगा, आदमी भी सै, देख ले। बाबू। बाबूजी, या नौकरी तो आप इन्नै कदे भी लगवा सको हो। जै इन्नै और थोड़ा टाइम द्योगे तो ये अपणा आप नै साबित कर पावैंगे। अर इतना मौका तो आप अपणे बेटे नै दे ही सको हो। अरे बेटी। ठीक सै बेटी, द्यांगे इसतै यो मौका भी। कर भाई, अपणे आप नै साबित। ठीक है बापू। के बात है, इब ताईं तो गैल पड़ रहे थे, अक नौकरी कर ले, नौकरी कर ले। इब इसा के हो गया? इब और मौका दे दिया, के साबित करवाणा चाहो? अरे, जब उसकी बीरबानी नै उसके ऊपर इतना यकीन सै, तो हम भी थोड़ा बहुत साथ दे सकां सां। हम तो माँ बाप सां, हम पाछे क्यूकर हट सकां हां अपणी जिम्मेदारी तै? स्याणा, मैं पाछै हटण की ना कह रही, पर न्यू तो देख, इब यो एकला ना रह रह्या, इसकी जिम्मेवारी और बढ़ रही सै। देख भागवान, न्यू कह्या करैं, जब पति पत्नी दोनों कट्ठे साथ मिल के चालैं ना, तो बड़ी तै बड़ी मुसीबत का सामना कर सकैं हैं। हाँ। समझ गई? करण दे इन्हें संघर्ष। एक बात बता, इब तै जो भी खर्चा आवै है, सारा कृष्ण की कमाई का आवै है। मान लिया, काल छोरा का अर बहू का दिमाग पलट ज्या, तो के करांगे? इनका संघर्ष रह जाएगा हाथ में, और कुछ ना बचे। तू खामखा की टेंशन मत ले, कुछ नहीं हो। अर काल नै कोई इसा काम होगा, तै भी देखे जागी। न्यू बता, इब टूटे थोड़ी सैं गोड्डे, चाल्लै सैं, फेर अपने खेत में कस्सी ठा ल्यूँगा। तो स्याणा, हम के कमावां सां, हम भी दूसरे के परबल सां। अरे तो मैं वो का तो जवाब द्यूँ सूं, कमा लेंगे। इब जब न्यू कह दी ना कि न टाइम देंगे तो देंगे, तू टेंशन मत ले। चलो, ठीक सै। जो थारी मर्जी, वा मेरी मर्जी। एक बात तो साबित होगी, न्यू तो बेरा पट गया अपने बेटे तै, जितना मैं प्रेम करूँ, इतना ही तू करे। एक बात बताऊँ, माँ बाप नै जितने भी बाळक हों, सारे बराबर होया करैं। आंगलियां तै कदे नौ दूर होए हैं। हाँ, इसा हो है, माँ थोड़ा लाड फालतू दिखा दे, बाबू थोड़ा रूखा बोल दे, बाकी प्रेम उतना ही करैं हैं दोनों। हाँ, आज वा बात साबित कर दी कि बाबू बाळक नै कांधे पे क्यों बिठाया करे। ताकि वो मेरे तै आगे का देख सके। हाँ। चलो ले, भगवान करे थारे मुंह की कहणी हो, थारा छोरा कामयाब हो जा। हो जाएगा, हो जाएगा। मेरे तो फेर भी ऊंची नाड़ सै। हो जाएगा, कर ले काम, जा। मैं काम कर ल्यूँ, न्यू ना कहिए मेरे धोरै बैठी हो, उठ ल्यूँगी। अरे, बहू बोटलियां का घर सै, न्यू कह देगी बहू भी, सारी हाण बूढ़े के धोरै बैठी रह सै बुढ़िया। मधु, इतना विश्वास हो गया तन्नै मेरे पे? दूसरा कोई ऑप्शन भी तो कोनी। अगर आपका सपना पूरा हो जाएगा तो ए आपां खुश रह पावांगे, नहीं तो बाबू वाली नौकरी करके भी दुखी ए रहना है। माँ बाबू कड़ै गए? माँ बाबू घेर कानी जा रहे होंगे। के था? अरे था तो के, और कितना टेम लागेगा? इब तो ब्याह नै भी घणा टेम हो लिया। तो तन्नै के लागै है अक ब्याह पाछै माँ बाबू खुद न्यू कहंगे अक बेटा ब्याह दिए, थ्या दिए, अर इब आप आपका काम संभालो? तो कहना तो उननै चाहिए, बड्डे तो वे हैं इस घर में। बहम काढ़ दिए, आपके मुंह तै माँ बाबू जमा कोनी कहवैं। तो फिर? बाबू। हाँ बेटा। एक बात करनी थी आप तै मन्नै। हाँ बेटा, बोल। देख बाबू, इब जनक भी बराबर का कर दिया है, ब्याह दिया, थ्या दिया, इब तो उसनै अपनी जिम्मेवारी समझणी चाहिए। अरे बेटा, जिम्मेदारी तो पहले भी समझणी चाहिए थी, ब्याह थ्या के न्यारा ही होया करे। हाँ, तो या बात तो मैं कहूँ हूँ, मैं एकला कितने दिन इस घर का गुजारा करता रहूँगा? मैं समझ्या कोन्या बेटा, तू कहणा के चाहवै, साफ साफ बता दे मन्नै। साफ साफ बात या है बाबू, मैं न्यारा होणा चाहूँ हूँ। इब मैं एकला आदमी कितने लोगां नै पालूंगा? इतनी मेरी तनख्वाह सै। बेटा कृष्ण, किसी बात कर रहा है तू आज? बेटा, न्यू सोच, जनक तेरा छोटा भाई है अर वो इब पैरां पे भी ना खड़्या होया है, अर तू न्यारा होण की बात करण लाग गया। बाबू, जब तक जनक नै बैसाखी का सहारा मिलता रहेगा ना, वो अपणे पायां पे कदे भी ना खड़्या हो। ठीक सै बेटा, चल घरां बैठ के बात करांगे, आजा। भाई जनक, थम दोनों भाई ब्याह थ्या के बराबर कर दिए। इब अपनी जिम्मेदारी नै जिम्मेदारी समझो, अपना खर्चा खुद उठाओ, अपना घर संभालो। माँ, मेरे कने तो इब्बे कोई काम धंधा भी कोनी, थोड़ा बहुत टेम तो द्यो मन्नै। थोड़ा थोड़ा करके कितना बेवकूफ बनाओगा देवर? 25 साल का हो लिया, कम तै कम इब तो दूसरे पे बोझ ना बणे। दूसरा कौन है अड़ै? मेरे माँ बाबू है अर बड़ा भाई सै। भाई जनक, न्यू बात करे तो पेट ना भरे। जे न्यू ही पेट भरदा हो ना, तो हम भी घणी ए बात कर ल्यां। पेट भरण खातर नौकरी करणी पड़े है, चार पैसे कमा के ल्याणा पड़े है, समझ गया? बस, बहुत हो गया, बहुत सुन ली थारी। न्यू बता दो, तुम चाहो के सो? ये फालतू बहस करण में कोई फायदा नहीं। बाबूजी, न्यारा कर द्यो, और के कहणा है? एक तनख्वाह में छह छह आदमियां का खर्चा ना पाटे। हाँ भाई कृष्ण, जनक, तुम बताओ भाई, के चाहो हो? बाबू, बता तो दिया ममता नै, और क्यूकर बताया करें? सही कहो है यार, एक आदमी की तनख्वाह में छह छह आदमियां का गुजारा क्यूकर होगा, बता? बाबू, ठीक कहो है भाई, और कोई दूसरा ऑप्शन भी ना है मेरे धोरै, कर द्यो न्यारे। हाँ, न्यू और बता द्यो, हम दोनों कौन से काने हाँ? माँ बाबू, किसी बात करो हो? थारी मर्जी है, थम जड़ै खुश रहो, उस कानी रहो। ठीक सै तो भाई जनक, हम दोनों कृष्ण कानी रह ल्यां सां। हाँ बाबू, ठीक कहो हो। आड़ै रहोगे तो दो रोटी टाइम पे सुथरी खा ल्योगे। अर इसका के भरोसा है, यो वाए बात है, टाइम पे आपका पेट भर लेगा वो किसा क। अर या भी बात पक्की सै, जै यो क्लर्क लाग जे ने, तो हम भी आड़े सां। स्याणी, यो दिन तो आणा ही था। सही कहो हो। एक बात बताऊं रोशनी, इंसान के जीवन में सब तै माड़ा दिन कौन सा हो? जब माँ बाप नै अपणे बाळक अपणे हाथां तै अलग अलग करणे पड़े सै। सही कहो स्याणा। देख्या, मैं कहूँ थी ना उस दिन, आपके घर के आपके बारे में किमे घणा ही सोचे हैं। ये समझ में आया है मेरे भी। इब तो आपने बेरा ए कोनी किमे। की ना बेरा? इन्नै आपका ब्याह नू करवाया था ताकि आपने न्यारा कर सकें। यू के करया तन्नै? एक तो घरां बैठ्या ही था, एक नै और ले आई, फेर न्यू कहोगी तेरी तनखा कड़ै जावै है। तेरे समझ में कोनी आंदी, यो तनखा बचाण का एक प्लान सै। के मतलब? मतलब के, तू नू बता, ब्याह तै पहला तू इसनै न्यारा कर सकै था? इतना दिमाग कित तै ले आई? उन बातां तो तू छोड़, इब तो नू सोच, अक ये न्यारे क्यूकर करने हैं? आप चिंता ना करो, आप बस अपनी तैयारी करो, घर का खर्चा मैं ठाऊंगी। तू किस तरह ठावेगी घर खर्चा? मन्नै सिलाई का काम आवै है अर मेरे घरां भी मैं सूट सिल्या करती, उरै भी मशीन ले आऊंगी अर इतना तो काम कर ए लूंगी, अपना घर का खर्चा ठा सकूं। मधु, उननै चाहे मेरा ब्याह न्यारा करवाण खातर करया हो, पर मन्नै इब इसा लागै है, जो भी होया सही होया। अरे वो मेरा परणा कड़ै धरया है? तो ले, मैं परणा ले रही हूँ, पड़्या होगा आड़े किन्नै। अरे ले तो ना रे, मैं न्यू बूझूं, तन्नै देख्या हो तो बता दे। मन्नै काम भतेरे हैं, ठीक सै, तेरे परणे देखदी कोनी हांडूं मैं। के हो रहा है तेरे? के खा रही है आज? न्यू क्यों चिंगर रही है? के खा रही है का के मतलब हो था? ले मन्नै 2-1000 रुपये दे, बाजार में जाके आणा है। हाँ, तू और मांग ले रुपये, पहला ए खर्चा कोनी आगा ले रहा। मेरे नाम का तेरा सदा ए टोटा रह्या, इब तो वे भी न्यारे करवा दिए, इब भी नुए रांडी रोणे रोई जा है, खर्चा कोनी। वे न्यारे हो गए तो के हो गया? ये दोनों तो बैठे हैं, हर महीने 5000 रुपये दवाई आवै सै, अर लत्ता गाबा है वो अलग इनका। फिर जिद क्यों चौड़ा हो रहा था? माँ, बाबू, मेरे धोरै रह जो, राख ले नै इब। मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है और दिमाग खराब ना करे। जब ना बात करनी हो ना तो चुप रहा कर। मन्नै कर राख्या है दिमाग खराब? साचली कह दी ना, आंख में आंगली दे दी, सुहाई कोनी, ना माथा मारे फिर, जरूरी है। गोड्यां में दर्द रहण लग गया। स्याणी है। बुढ़ापे में 70 बीमारी गेल लाग ले हैं। लो, रोटी खा लो। ए बहू, ए बेटी, किमे सब्जी उब्जी ना बणाई? थारे बड़े गटवाले हैं, चटणी है, गिटी कोन जांदी जिसी मिले है। बेटी, लासी बिना या चटणी के खाई जा? आच्छी आच्छी खा ले, सवेरे तेरा बेटा चुप चपाला खा गया, वो तो कोनी बोल्या। ए बेटी, जाड़ दांत ना रह रे इब ढंग के। ताम माणस तो कच्चा ना खा जो, ये तो रोटी सै। बेटी, किसी बात करे है, तन्ने बेरा भी के बोलण लाग रही है? हम के जमा ए माणस खाणे ला लिए? मेरा तो तमने ने भेजा खाली कर दिया। सारे दिन बुकवा मारो, इब चाय बणा दे, इब रोटी बणा दे, सब्जी कोन बणाई। माड़ा मोटा ने उठ कर हाथ पल्ला ले लिया कर। और इतू सा मारे पाड़ जू पट्टण ने। बेटी, मेरे पे क्या काम बणे है? गिट बड़ा ले तू, धड़ी सिर पक्के नाज में को लिकड़ जे है। ए बेटी, रोला मत कर, जा तू, खा लेंगे हम रोटी, जा। खाणी हो तो खा ल्यो, नींद ते भी जाओगे। ए, ना जा बेटी तू, जा, खा लेंगे। तो है खुड़े खुड़े, फिर पांच चार सुण का आवे हैं। या तो भागवान कड़े के टूक खवाओगी ना तो जीणा मुश्किल कर दिया। खा ल्यो थम, मन्ने तो भूख कोनी। मन्ने भी ना खाणी। ये रोटी कोनी स्याणा, हमने ताने मिले खाण ने। जब तो तेरे हो रही थी, हम किरसन कानी रह जावांगे। इब हम कड़े जावां, इसतै अच्छा तो राम ठा ले तो बढ़िया। अरे शांति राख ले, राख ले शांति, के बेरा। ओ छोरा, जनक का भी तो ना बेरा, कई दिन हो गए उसकी शकल दिखे, बाकी तो काम बण्या ना बण्या। अरे उसे के भले सोच के ना आए थे हम तो कड़े। करदा होगा अपनी दिहाड़ी मजदूरी, और जनक के करदा। अर फिर उसे बेल का काचर है वो भी, उसने एक बार भी न्यू ना कही, अक बाबू माँ म्हारे घरां चालो। बस। मधु, सुणै है के? हाँ। जाऊँ हूँ मैं पेपर देण। जाओ? हाँ। तो पेपर ध्यान तै करियो, और क्यां की सोच ना राखियो मन में। ठीक सै, ध्यान तै दूंगा। अरे एक मिनट और रुको। क्या हो गया ये बे? बढ़िया काम खातर जाओ, मुंह मीठा करके जाइए। ठीक सै। एडमिट कार्ड ले लिया? हाँ, सारे ले लिए। ठीक है, ध्यान तै जाइए। ध्यान रखिए तू। हे भगवान, बस यो पेपर दाऊं तरियां हो जा। जनक। हाँ भाई योगी। रिजल्ट आ गया तेरा, लाग गया तू तो बैरी। सच्ची में रे? हाँ, तहसीलदार लाग गया। पार्टी करेगा कि नहीं, न्यू बता दे। हाँ भाई, करूँगा पार्टी। लो जी, आज आपकी इतने साल की मेहनत रंग ल्याई। मधु, या मेहनत तो तेरी वजह ते रंग ल्याई है। अर मैं तो भगवान नै न्यू कहूँ, तेरा जिसा जीवन साथी सबनै देवै। अगर तू ना होती ना, तो यो दिन के आता आज। मेहनत तो जी आपने करी है, मन्नै तो बस आपका साथ दिया है। Our new करो, माँ बाबू नै बता के आओ या बात। उननै चाहे बताओ चाहे ना बताओ, उनकै के फर्क पड़ै है? आज तक उननै याद ना करे आपां। न्यू ना कहा करै, माँ बाबू हैं वे आपके, आप अपणा फर्ज निभाओ, उस तै पीछे क्यां तै हटो हो, जाओ बता के आओ। सही कह जनक भाभी, माँ बाप तै तो बताणा ही चाहिए। जाओ। ठीक सै तो जाऊँ हूँ मैं, न्यू कर इतने किमे मीठा बना ले, बैठी होगी माँ, आऊँ हूँ भाई। ठीक है भाई। मेरी सुण ले साफ साफ, चाहे तो इस ढूंढ में ये रहेंगे अर चाहे फिर मैं ही रहूंगी। अरे यार, मैं तो तेरे तै अर इन तै दोनों तै परेशान हो रहा हूँ, चैन की सांस ना लेण देते इस घर में। फिर मैं लिकड़ जूं, इन्नै राख लिए। तो मैं क्या करूं, बिचाळै तो मैं फंस गया ना, तेरी सुणूं के उनकी सुणूं? क्यों सुणै? ढूंढ मेरे गेल्यां बसाणा है के उनके गेल्यां बसाणा है? रोटी मैं पो के देऊं हूँ। अरे तो उननै भी ना काढ सकता धक्के मार के? क्यों ना काढ सकदा? क्यों, गाम समाज देख्या के? गाम समाज जिसनै मेर आवेगी ना, अगला कोई ले जाएगा, ठीक सै? तन्नै तेरे बाळकां गेल्यां ढूंढ बसाणा है, न्यू क्यों कोन्या सोचदा तू? सरक ले इबे। चल तो, आ जा। मन्नै कोन्या चाहिए वे इस घर में। माँ बाबू। हाँ भाई। मैं इब और आगे ना राख सकता थमनै इस घर में, थम जाओ आड़े तै। बेटा, ये कैसे तू? बाबू, घणी रह रह ना करवाओ मेरे तै। म्हारे घर में कलेश हो रहा है, म्हारा पैंडा छूटो और जाओ आड़े तै। अरे बेटा, यो ही दिन देखण खातर रोड़ जोड़ करे थे। टाळ कर दे रे, जामणे जरूरी थे। सब जामै, ये तो दुनिया का व्यवहार सै। बस फेर दुनिया का व्यवहार भी यो है। ए बेटी, न्यू कहा करें, जिसे हम बोएंगे ना, उसे काटेंगे। तो बाबू। ओ बाबू, ज्ञान के फार्म ना भरै, ठीक सै? हम आप काट ल्यांगे अर हम आप बो ल्यांगे, अपणा काम तै काम राखो। ए, तू ये बात नै क्यूकर भूलै है बेटी? हमनै बड़ी मुश्किल तै पाळा, देश पाळा आपकी औलाद नै। न्यू करे थे के यो म्हारै धक्के मारेगा। तम खड़े हो बाबू, बैठ, और घणी बकवास ना करो। अरे जी, बात तो सुणे। सुण राखी मन्नै, चलो। अरे जी, मेरी बात तो सुण बेटा तू। और भी सै, उसकै जाके रह लो, मेरै आँख लाग रही। आगे ना हो। न्यू ना चाल के जा, बाहर काढ के गेट बंद करणा पड़ेगा। आगे ना हो ना। डिग लेगी। अरे जी, धक्के भी क्यों मारो तुम म्हारै? बतेरी हो ली, लिकड़ो आड़े तै। छापा। बाबू, माँ। ओहो। भाई, के करण लाग रहा है तू यो? माँ बाबू कै धक्के क्यों मारण लाग रहा है? घणे उपदेश देण की जरूरत ना है मेरे ताईं। हमनै घणे दिन राख लिए, ले जा इब इननै, तू भी राख ले कोई दिन। अर फिर तेरे के माँ बाबू कोनी? राख के देख थोड़े बहुत दिन, बेरा पटेगा, क्यूकर कर कर के खुआवां हां। थूक थूक के पूरा आंगण भर दें सैं, भीतर बरामदा भर दें हैं। एक बात बताऊं भाई, जब इंसान नै अपणा की जिम्मेदारी बोझ लागण लाग जा ना, तो उस पर पीसा हावी हो जा है। अर भाई, पीसा तै जरूरी रिश्ते होया करें। अर या बात इंसान नै जब बेरा पाटै है, जब समय बीत चुक्यो है। चल छेनी भीतर। गेट बंद कर दे। बाबू, उस दिन तेरा इस नकारा बेटा का साथ होता, तो आज ये थमनै न्यू धक्के खाणे ना पड़ते। बेटा, तेरे बाबू नै कहण की जरूरत कोनी, यो तो उस दिन भी तेरे साथ था और आज भी। पर मेरै एक बात समझ में ना आई। कृष्ण तो पहलां ही सामर्थ सै, अपणा खर्चा खुद उठावै। हमनै तो जनक का सहारा बणना था ना, उसकै धोरै कोई रोजगार भी कोनी, फेर भी तन्नै कृष्ण कान्ही रहण का फैसला क्यों लिया? छेनी, यो फैसला मन्नै बहुत सोच समझ के करया सै। के सोच्या समझ्या है? या सोच के उसके मन में और दुख पैदा होगा, अक माँ बाबू नै हम एकले छोड़ दिए। एक बात बताऊं तन्नै, मन्नै यो सोच्या समझ्या अक इब उस धोरै कोई रोजगार नहीं, कोई धंधा नहीं, दो पैसे का जरिया नहीं। अगर हम भी उसके साथ चले जाते तो वो दुखी हो जाता। अरे सोचण समझण की बात, पढ़्या लिख्या सै, सहज सहज उसकी समझ में भी आ जाएगी अक म्हारे माँ बाप नै गलत फैसला ना करया। सही कहो स्याणा, तमने तो बहुत आगे की सोच ली। यह सोची नै के इब वो धणी बीर अपणा खर्चा उठा ले, वो ही बहुत सै। हम क्यों बोझ बणां उसके? हाँ। थारी सोच नै कोई नहीं समझ सकता। समय बड़े तै बड़े घाव नै भर दिया करै स्याणी। आ जागा, परमात्मा तै दिन रात याए दुआ करेंगे, म्हारा बेटा भी कामयाब हो जाए। माँ, बाबू, मन्नै माफ कर दो। माँ, बाबू, चलो मेरी गेल घर नै चलो। अरे बेटा, पहले ही दुखी हो रहा, कोई काम ना धंधा ना, म्हारा बोझ क्यूकर ठावैगा तू? बाबू, न्यू माड़ा मन ना करै, यो आज खुशी का दिन है, थारा बेटा तहसीलदार बन गया। अच्छा रै? हाँ बाबू, अरे याए बात बताणे खातर आया था मैं। हे भगवान, सुण ली तन्नै म्हारी, परमात्मा, दया तेरी सब पै बणी रहे। चलो इब घर नै। चल बेटा। मधु भी बाट देखण लाग रही है। हाँ, चल, चल।